जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं सोनिया निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी व्लॉग में। बहुत लंबा समय के बाद में मैं व्लॉग बनात हूँ संगवारी हो। और देख सकते हो, आज मैं आए हूँ अपन बाड़ी में। ये पूरा हमर कंपाउंड हरे, यहाँ पे आए हूँ और दिखात हूँ संगवारी हो आप मन ला यहाँ के लोकेशन, का का सब्जी लगे हे और ते सब ला दिखात हूँ मैं आप मन ला। पूरा व्लॉग में बने रहो संगवारी हो। देख सकते हो, ये दे पूरी झड़ी हे छोटे छोटे, ओमे मस्त पक गे हवे। ये दे छोटे छोटे बोइर पाके हे संगवारी हो, देख सकते हो। जेला मैं तोड़त हूँ, इतना छोटे छोटे कांटा लगे हुए हैं एमे। सावधानी बरतना बहुत जरूरी है, नहीं तो कांटा चुभ जाही। ये देखो, मस्त है ना संगवारी हो। अब मैं चख के बतात हूँ आप मन ला कैसे हे तेला। एती बर देखो, सोनू घलो का तोड़त हे एकदम बैठ के। एकदम रास्ता में हवे ना, बढ़िया। कोई देखे नहीं होही तैसे लगथे। अमेजिंग, एकदम मीठा है, बहुत मीठा है संगवारी हो। ये सीजन में ये पहली बोइर हरे, मैं पहली ये बोइर खावत हूँ। देखो संगवारी हो, यहाँ पे लगे हवे प्याज, अभी छोटे छोटे हवे, अभी लगाए ज़्यादा दिन नहीं हुए हैं। और यहाँ पे मिर्ची, और दिखाता हूँ आगे आप मन ला, यहाँ पे लगे हे गोभी। और ये साइड तो अभी खाली संगवारी हो, जितना भी जगह देखत हो ये मन ला, ये मन भी अभी कुछ कुछ लगाना है, भाजी वगैरह लगाही। एमे कोचई बोही का? देखो संगवारी हो, ये वाला खंड में पूरा कोचई बोही, ये साइड प्याज भाजी बोआ हे, बीच बीच में सरसों भी। चल सरसों फूल ला तोड़बो का? का करबे सरसों फूल ला? भजिया बनाबो। सरसों फूल के भजिया बनथे, ते नहीं जाना? एक नंबर दिखत हे ना संगवारी, है ना? एला ना जाए के टाइम में तोड़हूँ, अउ तोड़ के लेगहूँ, एकर बनाहूँ भजिया। खाली वाला जगह देखत हो ना, ये सब में बोआना है गेहूँ और सरसों। और यहाँ ये लगे हे हल्दी। सोनू, ये हल्दी में देखना फूल वूल लटके हुए थे। संगवारी हो, ये देखो, ये हरे रामफल के पेड़, जेला मैं ला के लगाए हूँ, लगभग 4, 4.5 साल ले ज़्यादा हो गए लगाए हूँ ये पेड़ ला। और अभी देखो इतना बड़े से हो, एकदम छाँव छाँव है, तेकर वजह से इतना बड़े नहीं है। यहाँ पे इमली के पेड़ है, सीजन में इमली खाए बर भी मिलथे। अभी कहाँ है, यहाँ नहीं है। इतना बड़ बड़े। एकदम मस्त मीठा वाला इमली हरे संगवारी हो, काकरो मारे नहीं बाचे, सार्वजनिक वाले जगह समझ के, मतलब कोई भी आ जाथे, तोड़ जाथे, ले जाथे, हम ही मन ला नहीं मिले खाए बर। और दिखाता संगवारी हो आप मन ला, चलो। ये हरे केला के पौधा इतना सारा है, देख सकते हो संगवारी हो। कहे जाथे ना, मया के बिना जग सूना, उसी प्रकार से पानी के बिना ये बेचारा पेड़ मन ह सूखे सूखे से हो गए हवे। पानी यहू मन में डालना पड़ही। ये हरे कटहल के वृक्ष, जेला भी मैं ही लगाए हूँ। अभी फल तो लगे चालू नहीं होए, काबर कि अभी बाल है। और देखना संगवारी हो, कौन आदमी हरे ऐसे नादानी करे हे कि यहाँ पे नीचे में ही आगी लगाए रहिस होही, पूरा पत्ता वत्ता के पूरा पेड़ सूख गया यार। कितना कष्ट होथे देख के। इतना दिन के बाद में आथों, मोला लगिस कि एकदम आके खुशी मिलही, लेकिन देखो ना, पूरा सूख गया है ना। यहीं पे नीचे में ही आगी लगाए रहिस होही, जेकर वजह से सूख गए हैं। हमर बाड़ी से निकल के अब हमन जावत हन दादी मन के बाड़ी में। चलाओ संगवारी हो, तो फिर आप मन ला मैं उहाँ के लोकेशन दिखाऊँ। मस्त हरा भरा लगत हे ना, पूरा रास्ता देखो एकदम छाँव छाँव है। पूरा पेड़ पौधा के मारे एकदम मस्त छाँव छाँव है। चला दिखा दो आप मन। कहाँ? हाँ, ये देखो संगवारी हो, केला दिखत हे आप मन ला? बड़े बड़े घेरा उतरे हे संगवारी हो, केरा मन ह। अब हमन पहुँच गए हन दादी मन के बाड़ी में, दिखात हूँ आप मन ला। हमन नहा खा के आवत हन। एमन में का बोआ हे, खाली खाली में? एमे का बोआ हे? अउ एमे खट्टा भाजी तो वहा दो है। बढ़िया। कहाँ? नोनी गाँव। ले, ये हमारा पता ची नहीं है। अउ उसने, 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 उसने। देखो, मैं वीडियो बनाए बर आया हूँ। ये डाकू वाला देखो संगवारी हो, यहाँ इसने चेहरा वेहरा बांध बांध के ऐसे कमा जाथे। बसंत ऋतु आने वाला है, जेकर वजह से देख सकते हो ओकर शुभ संकेत। आम मौर गे हे। नहीं चाची, जल्दी वाली बात नहीं, यही समय में तो मौरथे। इतना सारा नया नया मौर गे हे, आमा मौर गे हे। अब हमन ह जावत हन पपीता बाड़ी, हमर नहीं, किसी और के बाड़ी जात हन। एमन पूरा नवल गोल के थरहा डला हे बे, गोभी लगे हुए हे पूरा। एती कंपाउंड में, एती बाड़ी में पूरा सब साग सब्जी ही लगथे। अब हमन जावत हन पपीता बाड़ी, ऐसे कूद के आथे संगवारी हो। ये कर ले, ऐसे कूदथे। ये देख, हमन चोरी करत हन, मत चिल्ला ना। ये देखो, पहुँच गेन, पहुँच गेन पपीता के पेड़ में। मत चिल्ला ना वो, हमन चोरी करे बर आन त चिल्लाथस। ये देखो, इतना मस्त मस्त पके हे। चल चाची, तोड़ वो। वो देखो, इधर देखो, देखो संगवारी हो, देखो, देखो, वो दे, वो दे, वो दे, वो दे। चल ना, कोचका तो चलते हैं, चल। देखो, देखो, देखो। हाँ, अब पपीता, ये चोरी के पपीता टूटथे कैसे, तेला दिखात हूँ आप मन ला। कैच लो भाई, जमीन में पटकाना नहीं चाहिए। हाँ, वन, टू, थ्री, ये ले, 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 ये कैच, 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 ये खुश। अरे, एक ठो हो गए ना, चलो निकलथन ना। ओला तोड़ ना, दो दिन के काम आही, दूसरा तीसरा दिन। वैसे भी मोला जरूरत है अभी पपीता के। ये, चलो, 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 चुपके से चलो, चलो, चलो। पपीता चोरा के आ गेन संगवारी हो, देख सकते हो। कोनो ल मत बताओ संगवारी हो, मैं तोहरेच मन कर बस ये बात ला रखत हूँ, बाकी कोई नहीं बताना है। अब ये चोरी के पपीता ला खा के बताहूँ मैं, हाँ, कि कैसे लगही तेला। हो, देख के तो लगत है कि ये मीठा ही है, लेकिन फिर भी। कैसे लगही बताहूँ? हाँ, ये देखो संगवारी हो, चाची, हाँ, मैं ब्लॉग बनात हूँ तो मजाक उड़ावत है मोर। अगेन, अगेन बढ़। ला, इकर ला चाहिए, हम खाबो। एकर आऊ अइसन चल ना, केला पेड़ का तको बढ़िया है। चलो। चला चाची, आ पपीता खाबो। ए हरे घथौंदा। ये देखो, केला पेड़ के छांव बैठे हैं, इकर बैठ के खाना है। ये कितना मस्त लगत हे ना नज़ारा है पपीता के। देखो, इतना सुंदर काटे में दिखत हे, तो फिर खाए में कितना टेस्टी होही, एला तो मैं टेस्ट करके ही बताहूँ। हाँ, पास में लाही ना मिर्ची, तहू ल देखाहूँ, हाँ। ये हरे मिर्चा के बाड़ी, खेती बाड़ी। ए मिर्ची इसने चला हरे, बड़े बड़े वाला हो। पता नहीं गुड़िया। एकदम मस्त। देखो संगवारी हो, देख सकते हो तो फिर देखो, देखो मैं जूम करके भी दिखात हूँ, इतना बड़े बड़े हे मिर्ची। हमारे घर पर तोड़े इसना चाची। हाँ, मैं लेगहूँ ना। ले तोड़। सब खाए बर अभी नहीं तोड़े हे ज्यादा। ये नया फल हरे मतलब? ये नया फल हरे। अच्छा, अच्छा। हाँ, तोड़त हूँ। मिर्ची सिरा गे हमर घर के। लेके लानथे। हाँ, तो बाड़ी के तो मस्त हो गए, अब लेके जरूरत ही नहीं है। कैसे है टेस्ट? अच्छा है। ते बता नोनी, कैसे लागत है? मस्त लागत है। एकदम टेस्टी टेस्टी है। एकदम मस्त है। चोरी के पपीता सीठा राजा कहीं रहा है, अच्छा ही लगी। बेइज्जती हो जाई नहीं तो। अब फिर से हमन दूसरा वाले बाड़ी में आथन संगवारी, देख सकते हो यहाँ पे मठ है, दू ठन मठ है। ये ओनर के हरे, जो बाड़ी के ओनर है ओकर। और ये हरे कोचई के फसल, जे अभी खनाए नहीं है, लेकिन कोचई मन बहुत बड़े बड़े हैं। वाह, ये वाला बीजहा छोड़े हो का? ता? हाँ, तो बीजहा ही छोड़े हो, अभी तक नहीं खने, मतलब। ये देख मिर्ची, ये देख टमाटर है, वो देखा थोड़ा से लाल भाजी, पाला भाजी, मेथी ल कानी खने हन, थोड़ा से लगा दे मोला। हाँ, थरहा है का, हे के टमाटर के? नहीं, दूसरा का दे रही, वो है ये देख। हाँ, ये देख पड़े है जलाऊ लकड़ी, ये ला पकड़ना है, घर लेके जाना है, लकड़ी जलाना है, खाना बनाना है। फिर स्वादिष्ट खाना खाना है। गरम गरम। हमन बाड़ी ल घूम डरेन संगवारी हो, जैसन कि आप मन देख सकथो। अउ ये देखो, एती बर ये खेत अभी सिर्फ जोता हे बे, एमे अभी धान लगना है। ये करंज पेड़ के छाँव है, देखो संगवारी, एती बर पूरा लाइन से एमन करंज के पेड़ हरे। अउ देखो ये नाला, जेला हमन ह ये दे अब पार करबो। चलो, पार करते हुए घर जात हन संगवारी हो। तो आज के हमर ये बाड़ी के सफर वाला वीडियो कैसे लगिस तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो फिर लाइक करू, नवा नवा वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करू। फिर मिलबो नेक्स्ट ब्लॉग में बहुत जल्द ही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।